जय धर्मे, जय चाला, जय सरना। तो इन्ना एन काम गुसन गे चइल बरचान, औंगे एंग्है भाई बहिन तेन बिनती नना लेन, और इन्ना जो रोवा ही सीजन बरचकी रई, इन्ना रोवा मिंदके रअके, और दव दव भजन गुट्ठी नन्नुम रए, ताकि इन्ना मा मुंजुरना रोवा हूँ मुंजुरओ कालो, से ले ई चीजन याद ननके कि हाँ, एम इन्ना काम गुसन बरचका दम, तो इन्ना कीर्तन भजन हूँ चालू ननोम, और एमा गे काम हूँ मन्ना चाही, और भजन कीर्तन नन्नुम रए, इन्ना रोवा गुसन हूँ, इन्ना हर मौसम नू एम्है डंडी, काजी, हर गुसन रई, औंगे गे ई चीजन अम्म मोधरए एंग्है कुँड़ुख़र बहिन गो, और एन्देर बआ लिक्कत एम, आयंग चाला निंदुम बेद्दा लिक्कम एम, एकसन रअदी चाला आयो, एकसन इन्ना रअदी कि ने सच्चाई रूपन मा एदा लक्की दी बाचकम, मगर इन्ना सचमुच नू इन्ना धर्मेस चाला आयंग बरचा इन्ना कुँड़ुख़ ही एड़पा नू हर पद्दा नू बअना बेसे इन्ना परकट मन्नुम रई, तो ई लेखन मगर विश्वास मना रई कुँड़ुख़रो तो एन्देर बओन चिओन। से ले एकसानुम विश्वास नन्नू एंग्है भाई बहिन तेन बिनती नना लेन, नलख नन्ना गुसन, खल अरखना गुसन, हर गुसन आयंग चालन याद नने, इन्ना मा मन्नू काम मनो, और हुरमी चीज इन्ना पूरा मन्नुम काला लक्की रई, इन्ना बहिन गर फोन नंजकर रहचर और दव गर इन्ना बातिंग मंजा, और एन बाचन कि भजन कीर्तन नन्नुम रअके, तो रोवा ही रागे तेन ओन्टा भजन उइया चिआ लेन, और नीम हूँ अपने अपने आयंग चालन याद नन्ते हुए, इन्ना रोवा गुट्ठी काला लिक्कदय इदआ गे, तो असन धर्म बहिन गर, धर्म ददा गरिन दव दव भजनन पाड़ना ही कोशिश नने, इन्ना खल गे, उखड़ी गे, इन्ना आयंग चाला ही जो चिचका एमा गे, ये जो धरती नू इन्ना नलख नना लिक्कदत, और एमा गे दव लेकन उइकी रई आयो, और इन्ना सच रूप लेके इन्ना हकीकत नू इन्ना बरचा, और इन्ना एरा गे हूँ ख़क्खरा, इन्ना तमेम आलर इन्ना एरा लिक्कनय, इन्ना देश नू विदेश नू, इन्ना यूट्यूब ही माध्यम ती, और चितरंजन भइयोस इन्ना यूट्यूब खोलरस ख़ने, दावी दावी इन्ना चरना झंडा दीवाल नू लहरते हुए एथराली, आयंग चाला बरचा इन्ना परकट मंजकी रई, हर पद्दा नू, हर एड़पा नू, इन्ना कुँड़ुख़र ही एड़पा नू, तो से लेखा विश्वास नने कुँड़ुख़रो, आगे कालो कि सैंत ही बात, मुँह जबानी इन्ना जवाब चिआ गे बरचकी रई, सच डहरेन तेंगा गे बरचकी रई, सत धर्मेन एदा गे बरचकी रई, औंगे कुँड़ुख़रो बरा, और आयोन याद नने, और दव दव इन्ना भजन नन्नुम रए, पूजा पाठ अमके अम्बा, हर बृहस्पतिवार पूजा नने, काम तो कामिन सही, मगर 1 घंटा गे, चाहे आधा घंटा गे टाइम ओथरए, आयंग चालन याद नने के नीम पूजा पाठ ननोर की दिम काम गुट्ठी उरके, तो ओन्टा एन भजन उइया इसन रोवा ही रागे ती, औंगे और ओंगोन एंग्है सांसी जिया ती, जय धर्मे, जय चाला, जय सरना। ई बंदा पड़ी गुसना बहिनी रोवा निदा कदी गे रोवा डंडनी पड़दी कामा। हाँ, लाहले रोवा डंडनी पड़दी कामा ला। है गे सच्चे रोवा डंडनी पड़े बहिनी, अयंग चलना, अय दिनन, अयंग चला नेड़े पनु बार। हाँ, रचा होले सत रूपना तेंगा गा लागी। है गे सच्चे नमा गा बहिनी होले चला टोंकना मला कदता, चला आयो नेड़े पनु बार। हर चाहले धर्म बबसा नेड़े पनु बार चा। है गे सच्चे नमा गा बहिनी होले, अयंग मला बेदा कदता, अयंग चला नमना बेदा बार। हर चाहले धर्म बबसा नमना बेदा बार दस। है गे सच्चे सचे ईन एड़पा नू बरचा बहिनी चाली नू बरचा गे सत्त रूपना एदगला। हाँ, गी होले ई सत्त कत्थना तेंगा गला गी। इहाँ गे सचे अयंग चालना नमा बहिनी पूजा मला नन्दत गे अयंग चाला नमन मेखाबा। हरा चाहले धर्मेस बाबा नमन बेद्दाबा रहचा। हाय गे धीरे अयंग चाला लेखे बहिनी प्यार चिनू। आलर गे दुनिया नू नेहूँ गा मा। हाँ, आलर होले दुनिया नू नेहूँ गा मा आलर। है गे सचे ई धर्मेस बाबा लखे बहिनी दया ननू अला आलर दुनिया नू नेहूँ गा मा। हाँ, आलर होले दुनिया नू नेहूँ गा मा आलर। तो सचमुच नू इन्ना बहिन बगरो, इन्ना रोआ गुट्ठी इदतुम रहे और इन्ना भजन कीर्तन नन्नुम रहे।